तोहार शादी हम अपन पति से फिक्स कर देनी। तो के कोनो एतराज तो नहीं है ना बहन? अरे बेशरम कि अब तू हमार बहन ना रहलू रे, सौतीन बन गइलू तू। नमस्ते प्रणाम, आप सब देख रहल बानी भोजपुरी प्लस। था आज ट्रेलर के रिव्यू लेके आयल बानी जोना के नाम बा सुहाग के बंटवारा। जी हाँ, एंटरटेन रंगीला यूट्यूब चैनल पर ये ट्रेलर आ चुकल बा आज सुबह ही, जोना में आप लोगन के स्मृति सिन्हा, ऋचा दीक्षित, अंशुमन सिंह और भी अनेकों भोजपुरी के कलाकार देखे के मिली हैं। साथ ही साथ आप लोगन के बता दी कि जौन फिल्म के डायरेक्टर बाड़े उ बाड़े प्रवीण कुमार गुडरी जी। तो फिल्म के कहानी कुछ ऐसन बा कि एगो घर में पुतोह वाला घर बा जोना में बच्चा ना हो रहल बा शादी के बहुत साल बाद तक। तब एगो जोशी से दिखावल जाला तो ओकर कहनाम रहेला कि बच्चा तो घर में हुई लेकिन ई पुतोह से ना हुई, अपन बेटा के रउआ के नया बियाह करे के पड़ी। तब नया कन्या जो नहीं ओकरा से रउआ पोता के मुंह देख सकता नहीं। तब सब के ऊ घर में ऊ दूल्हा के पीछे पड़ जाला कि जल्दी से दोसर बियाह करा और इहो कन्या रही दूसरों कन्या रही, लेकिन दूल्हा तैयार ना होला। लेकिन माई के बहुत ही ज़्यादा तंग कैला पर तब बेटा तैयार हो जाला और जौन पुतोह रहेली उ एगो काम करेली आपन ही बहन जो कि गूंगी रहेली, जेकर किरदार ऋचा दीक्षित निभौले बड़ी, ओकरा से अपन दूल्हा के बियाह कर देवेली। यानी कि आपन बहन के ही आपन सौतीन बना लेवेली ताकि जोन बच्चा भी हुई तो के दोनों बहन मिल के प्यार करम और हमनी सौतीन लेखा ना बहन लेखा ही रहम। लेकिन ससुराल में कुछ रिश्तेदार ऐसन होला जो कि दोनों बहन के बीच में धीरे धीरे दरार डाले लागेला। वही बीच में खबर आ जाला कि दोनों ही जौन पुतोह बड़ी वो दोनों के दोनों गर्भवती हो गई बड़ी और जौन गूंगी वाली बेटी हो पुतोह होली ओकर जौन लइका होला वो पैदा होते ही मर जाला। लेकिन जौन पहलकी मेहरारू होली ओकर लइका स्वस्थ रहेला, ऐसन के ट्रेलर में दिखावल गया बा। और तब दोनों बहन के बीच में दरार शुरू हो जाला, कैसे कि जौन बड़ी बहन रहेली जेकर बच्चा स्वस्थ हो रहेला उ अपन छोटकी बहन के उ बच्चा के छुए भी ना देवेली, कैसे कि रिश्तेदारी में सब कर देवेला कि अगर गूंगी बहन तोहरी बच्चा के छुई तो हो सकेला तोहर बच्चों भी गूंगा हो जाए। ए तरीका से पारिवारिक मतभेद और दो बहन के सौतीन वाला कहानी ई फिल्म में दर्शावल गई बा। फिल्म में और भी बहुत सारा सस्पेंस आप लोगन के देखे के मिली, लेकिन जब फिल्म रिलीज हुई तब फिलहाल ट्रेलर रिलीज भइल बा। बहुत ही मज़ेदार ट्रेलर बा, फैमिली ड्रामा वाला भरपूर शुद्ध प्योर देहाती ट्रेलर बा। आप लोगन के देख के मज़ा आई। और अगर हमारी रिव्यू पसंद आयल बा तो वीडियो के लाइक कर दी और ऐसा नए रिव्यू देखे खातिर चैनल के सब्सक्राइब कर देम। हम मिलम आप लोगन के एगो नया वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी, प्रणाम।